ई ठाकुर जी जमराजो छे बाबूजी। आयो भगती बस में ठाकुर जी लीलाधारी। हे हो दे सीताराम राम राम बना दिहा। आयो भगतियो आयो बस में हे यो बस यो समाज बाबा। हे यो बस दुलारो आए कालिए। प्रेम से बोलो श्री दाता धर्मराज की जय। प्रेम से बोलो माता भगवती महारानी की जय। हे ये बाबू साहब आज देखियो ज्योति महाराज के घर से निकलने 12 वर्ष बीत गए। सतयुग के बात छे कि जे आदमी के घर से निकलने 12 वर्ष बीत जाइए वह आदमी के नाम से कुश के कुशुत्तर बनैया ओकरा अग्निदान लिखैया। आज देखियो बाबू साहब पोपीपुर के हितमन समाज मरर मंडल सब मिलकर आज पोपीपुर ज्योति महाराज के दरवाजा पर जा रही है। ज्योति के अम्मा के घर से बुला के ओकरा पूछताछ करते कि तोहर बेटा 12 वर्ष कल्ली वनवास जे गेल रो लौट के एलो कि नहीं एलो। आज देखबे कि ज्योति के अम्मा के हितमन समाज मरर मंडल कते कष्ट दे छे। ए मास्टर एने सुना जी सर। एते एगो लाठियो नहीं मिले छे। लाठी कते लेबो? मिलते नहीं छे लाठी। ए गाम में लाठी पचले वाला कोई नहीं छै। तो ई तोरा लग खेत नहीं छै। एने सुनो ए बता कते लाठी नहीं छियै? कहाँ छे लाठी? कहलकै रास्ता देने रास्ते में भाग देने रास्ता। उ लाठी नहीं छियै त कथी छियै? अच्छा ठीक छै चलू पोपीपुर आए। कते हमे जेबै? तो तू नहीं जेबा तब अकेले हम थोड़े जेबै। ई मरल आर के माथा आर घूम गेलै हमरा कहै छै जाय ले। हेने सुना तोरी हम व्यवहार से काम करै छियै। आ पोपीपुर नगर में सबके बैठक भेल या। कथी भेलै? बैठक भेलै मरर और मंडल के सबके बोलल के हितमन समाज समाज के कहब भेलै कि जे आदमी के घर से निकलने 12 वर्ष बीत जाइए वह आदमी के दाह संस्कार है। आज चलू पोपीपुर नगर ज्योति के अम्मा के घर से बुला के ओकरा पूछताछ करना छे कि तोहर बेटा 12 वर्ष कल्ली वनवास जे गेल लौट के एलो कि नहीं एलो। चलू यार पोपीपुर। बाबू सब भागले भागले जरयो हे नका। लागै छै याद छै पोतीपुर नगर। देख रहल छियै अशोका ब्रिज के काज छियै और पश्चिम से पूरब में धर्म के गहबरी है। याद छै ज्योति महाराज के दरवाजा। आवाज लगबै छियै, देखिए घर से कोई बाहर है या कि नहीं है। एके घर पर को छी के दागे, एके घर पर कोन एके त हेगे। के छियै हो? तू चिन्ह नै छी के छियै? के छियै? हम मरर छियै। मर गेला तऽ बोलै छै केना? हे लाठी देखै छियै, एके बेर में तू सुने लगबी। हमे कहै छियै हम मरर छियै, कहै छै तू मरि गेल तऽ सुन बोलै छै केना। एगे आ आ आबि गेला। हाँ, याद छै पोपीपुर नगर। हे गे। हाँ। आवाज तखने से लगबै छै तऽ तू बोलै छी किया ने? के छियै? हम मरर छियै, मरर। जीबीसी नहर में डूब के मरलो? आय रे बाबा, हे गे, चिन्है नै छी? मिर्गी उठ के मरलो? हे गे, कहै छौ हम मरर छियै, मरर। मरल हौ? हाँ, हम मरर छियै। गोर लागै छियै। ओ, हे गे, गोर लागै छै? चिट्टू काटै छै तोरा आरके? एहि गाँव में नहि गोर लागै छै। या चिट्टूए काटि के? हाँ। अच्छा ने सुन, बुढ़िया कहाँ छौ बुढ़िया? बुढ़िया घर में चौबी तीने करे छियै। एक बुढ़िया मैं कहाँ छौ बुढ़िया दादी के? बुढ़िया हौ। आय रे बाबा। एहिमे रौदा अभी नहि उगलै हौ, उगतै तकर बाद मारि देतै उड़िया। एने सुन। एगे एगे, घर के गार्जन कतऽ गेलो गार्जन? एहि गाँव में गाजर नहि फड़ै छै। तोरा हम गाजर से हमरा कोन मतलब छै? गे, दादी कहाँ छौ दादी? आदियो नहि उपजै छै। आय रे बाबा, एकरा कोई समझावा ना मास्टर। नहि बुझै छौ? एगे, घर के मरैन कतऽ गेलो मरैन? आब नहि कही तऽ की कहै छी तू? कोई नहि मरलै हौ। एगे, हम मरे दाने कहै छियौ। तब एगे मरैन, मरनिया, मर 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 एगे, एगे सुन, दादी कहाँ छौ दादी? दादी हौ। हाँ। घर में सुतल छै। तू घरे में सुतल रहै छौ, दुआर पर नहि आबै छौ? कहियो कभार आबै छै। दादी के बोला ने, दादीए से जरूरी छै। पहिले तू बैठो। एने सुनै। आय रे बाबा, अच्छा ठीक से हम बैठे छियै, तू बोला पहिले दादी के। बैठो। आइ ने बैठे छै या उल्टाइए के? एहि गाँव में नहि बैठबै दै छै। यानी उल्टाइए के बैठे छै? हाँ। एगे, तोरा आर के संस्कार खराब छौ। एने सुनै। हाँ। सीधा कर, सीधा। एक या भेलै सीधा कर, एना कर ने, एना के चल, बोला जल्दी दादी के। हे ने देख, साफ जे करै छै या लते मारि के साफ करै छै? अरे उ ऐसे के तरहते से साफ होइ छै, तरवा रहल दस। एहि गाम में उल्टे चले छै सब, खाय ले 1 किलोमीटर जाय ले पड़े छै। तू बैठबा ओहि पर? अच्छा ठीके छै, हम बैठे छी, बोला। ले बैठ जा। ठीक छै, बोला। बड़की माय गे, गे बड़की माय। आता जाला दिसे। ए सयान। एक यही है गे अमिता के माँ। आगे यही है गे अपना गे। यब गे आओ। दादी गे। की भेलो गे? दादी गे। की गे? गोर लागे छौ तोरी दादी के। जो भुटिया जो नीक नहि हेतौ। एगे जाओ तकैया। की भेलो? एगे मोन खराब भए गेलो गे। खूब दाय खूब। की है छौ गे? एगे मुरही घुघनी खली तऽ पेट तऽ नहि खराब भए गेलो? रे पोता रे। नहि गे, हमर पोती बोलै छौ गे दादी गल चटकी। पोती पोता कतऽ गेलै छौड़ा हमर गे? ए बे धोती पिन्हने छौ। रे छौड़ा। ए गे, आ दादी के कपड़ा पिन्ह के लियो ये। की कहली? दबा ने खोल के राख लगल है। आबै छियौ। वएह कपड़ा पिन्ह लेले, कहलियै दादा जब पिन्ह सकै छै तऽ हमहूँ पिन्ह लिए पुरनका जमाना वाला। जाओ तकैया गे। आरू दादी के। हाँ पोता। बहुते मोन खराब छौ। रे पोता, तू धोती पिन्हबी तऽ दादा थोड़े भए जेबही रे। तऽ हमरा तू बुढ़वा समझै छी? बुढ़वा किया हेबै? आबै छियौ। हमे तोहर बुढ़वा नहि छियौ। ए कोरिया, नीक नहि हेतौ, बूढ़ सूढ़ के सतेबे। अच्छा, दादी से गप करे है दही, जकरा जे मोन होइ छै पिन्है छै पढ़ै छै। तोरा हमे बोलै छियौ कुछो? नहि पोता, नहि। ठीके छै। आबे हे गे, अपना दुआर पर मरल एलो ये, की कहियो, मरल एले तखने से बड़बड़ बड़बड़ कहि दहले। ए रे, ओ खधा खनो रो फेकिया। हे गे, उ मरल नहि छै। तब? ई जिंदा मरल छियै, जिंदा मरल। करो रे। हाँ। जे भोज भात के लोक से करबाबो छै। एकदम ठीक समझली। जल्दी से याद तऽ तोरो भोज क्या देतौ। जाओ तकैया गे। बुढ़िया ने गे, आज दिन चलल नहीं मारनिया। आहो जे हो। अपनो भवा। बुढ़िया के चलन ने। आजू दिन चलल नहीं मरनिया अपन दुआर है। आज के रदी ई न मानगे दुलरी गे। आज दिन चलल नहीं मारनिया अपन दुआर है। सुनन के महा अलियान के। बुढ़िया चलल गइने। बुढ़िया के चलल गइने, आजू दिन चलल रहे मरनिया अपन दुआर होने। बुढ़िया के झुमल गइने, आजू दिन झुमल रहे मरनिया अपन दुआर होने। बुढ़िया के झुमल गइने, आजू दिन झुमल रहे मरनिया अपन दुआर आ। दादी गे। एगे की बात छै गे? गे दादी। ए गे। गे। आइ गे। की बात छै गे? लैली गे। हाँ, कपड़ा रू खींच ले। हाँ, सब चीज कए लेलियै। खींच लेली ने? हाँ, बढ़िया से। बुढ़वा के दादा के गे। ए गे, तू कथी ला हमरा बजेलियै से बात कर। कह देबो। हाँ, बोल ने। अपना द्वार पर मरल बाबा एलैया। के एलैया? मरल बाबा। मरल है तऽ फेक केम देलही गे? बोलै रहे। बोलै रहे? हाँ। हे गे हे, तू जो हमर धोती कहरी लिपस्टिक देखै कर बाप रे बाप। ए रे, तोरा यह सब चीज लिखा है छौ। आ तू जे धोती धोती करै छी तोरे बुढ़वा के धोती छियै, ई हमर नै छियै। तोरे छियै तऽ तोरा से गेलियो मांगे ले। नाक में नथिया दे के बूढ़ पिरा पिन्है ले नथिया। बाप रे, सोना के बलिया छियै गे। अबरिये देलकै बड़का बाबू। की बात छै गे? जब तक चल कते मरल बाबा लू। से कोन जरूरी लागलै मरल बाबा के हमर? हमरा नहि कहलकै। आँय? हमरा नहि बतेलकै। की कहलकै तोरा? कहलकै जो बड़की माय के बजा के लाव। ठीके छै, चले। केना जेबी? केना के जेबै? बुल के जेबै। तोरा ट्रेन से लए जेबो। ट्रेन से? हाँ। से कोन ट्रेन चले लागलै गे? एगो जानकी एक्सप्रेस। हाँ। एगो हाट बाजार। हाँ। एगो जनसेवा। बाप रे, तीन तीन टा गाड़ी चलै छै। हाँ। अखन जकर समय छै ओइसे चल। और कोन गाड़ी छौ? एगो पल्सर। ठीके छै, चले जैसे जेबी चलि जेबै। तू कोन से जेबी? चल जानकी से जेबो। ठीक छै, चल। यात्रीगण कृपया ध्यान दें। 55 सवारी गाड़ी जो रानीगंज से चल के जदिया के रास्ते सुपौल तक जाती है, 1 नंबर प्लेटफॉर्म पे खड़ी है। आगे एहि गाड़ी पर हम चढ़ै छियै। से की भेलो? एहि गाड़ी के हमरा पौधा छूट जाइ छै, तोरा पता नहि छौ। आगे ठीक छै, हमरे पर चढ़। आए भागले। ए गे मैये। आगे भागले गे। आगे जाई गए। ए गे जय मैं गया पानोगे, ए दुआ। ए बहे, ए बहे बता, ए रुक रुक रुक। ए गे बड़की माँ। ए बता की रजनीगंधा बुढ़वा के डिब्बा गिरलै। ए बे, ए देखी, कहै छै कि जकरा कोई ना ओकरा भगवान। तऽ राखि ले ने। तोहर बुढ़वा कहै छौ ने बड़का बाबा रजनीगंधा, ऊपर से भगवान गिरल कहले कपार पर। आगे आय रे, किया ना करै छी गे? बुढ़िया के चल बजने, आजू दिन चल लाई के मरनिया अपन दुआर है। बुढ़िया के चल बजने, आजू दिन चल लाई के। की कलकौ गे? आगे के रहो न तोहर दादा गे? ए गे, ए की कलकौ? देखली जे कतऽ से लागे है, वो ना करे न जाय रहे। अच्छा ठीक छै, हमरे पर चल। चल तोरे पर जाइ छियौ। हमरा पर जेते पल्सर पर डिस्क ब्रेक छै बड़की माँ, बढ़िया से पकड़ के बैठिया। की छौ? Disc brake. एगे हमरा डर लागैया डिस्क ब्रेक केहन होइ छै डिस्क ब्रेक? नहीं गिरबी बड़की माँ, बढ़िया से या बैठ। सुनी ने केहन होइ छै, जते लागै छै ओते धरिये लै छै, छूटै नहि छै। आए बुढ़िया के जुमल गने, अछूती जुमल रहे मरनिया दुआर है। बुढ़िया के चल लगे, आजू दिन चल लाई के मरनिया अपन दुआर है। आज के राती ई न मानगे। ए गे हो बाप, ए ए गे। कतऽ छै मरर जी गे? आबि गेली बड़की माँ। हे या छौ मरर जी, हे या छौ, हे या। ए, या छियौ। ई मरर छै गे? अच्छा, हे बे हे बे हे बे हे बे हे बे हे बे लुंगी वाला हे बे। कतऽ गे? हे बे मरर। आय रे वाह गे, ई मरर छै गे? ना छियौ। कतऽ छै मरर जी गे? हे या छौ। कने गेलो? बड़की माय। मरर जी। हाँ। कखने एलो हो बेटा? 2 घंटा भए गेल छै। मरर जी। हाँ। खाना उना खा के एलो हो बेटा? नाश्ता पुश्ता के लिए। बाबू। हाँ, बोल ले। से कोन एहन जरूरी लागला जाय हमरा दरवाजा पैल हो बेटा? ए गे बड़की माय। हाँ। ई मरर बाबा एलो ने? हाँ। हमरा आर के सोचलिए मुरकुट्टा एले बच्चा के उठबै ले, शरीर आर ओहने लागे रहो। आयो क्या बच्चा सबके डरबै रहो? तब तब बाद में बतेलको हम मरर छियै। मरर जी। हाँ, हे के बड़की माय। हाँ बाबू। कह बेटा के समाचार कर। मरर जी। तोहर बेटा जे 12 बरस के वनवास गेल रहो, उ लौट उ लौट के एलो कि नहीं एलो? हे हो मरर जी। हाँ। संसार के सब बात पूछो बेटा, लेकिन बेटा के बारे में न पूछो मरर जी। तो हमें कतऽ एलियो? बेटे के समाचार पूछल नहीं लियो? मरर जी। हाँ। बेटा के का राना मरारा जी, बनली पा गलने हो दुलरा। बनली पा गलने दुलरबा, बन गेली हो। पिंटू। ए है के बड़की माँ? हाँ बाबू। चल ने चल, साइड में चल, सीधा हो। मने जे काम से एलियै ये ना काम के जे कहै छी नहीं खोजे ले, एना में गौ समाज में हमरा आर करे है देता नीक कहता है? बाबू। ए गाम से भगाइए ने देते गे। से की बात छै बेटा? बात कुछो नहीं छी। तोहर बेटा कतऽ गेलो? जो गेलो त अइलो, अइलो त कहिया अइलो? कोनो ठेकान छौ कि नहीं छौ कि नहीं एले से कह। आ बेटे के बारे में कहै छी नहीं पूछे आ काम ते लिए ओकरे करे ले। मरर जी, हमर बेटा जय बन गेले बाबू, जय गाम गेले, कोई संदेश कोई खबर नहीं है बेटा। कोनो खबर नहीं छौ? बाबू। तुम्हें बट्टी के लगा दे हे के। हाँ। कोनो संदेश नहीं लो ये बेटा के नाम से? कोई संदेश नहीं बाबू। आहा, बड़ी सुंदर तोहर बेटा। केना कहे तो बेटा लौट के? हमें कहे छियो आदमी जिंदा रहता है तब तो लौट के एते, आ जो मर जेते तो केना कहिए? बाबू, ई बात नहीं बोली हो कि गे माँ जी तोहर बेटा मर गेलो। ई बात नहीं बोली हो बाबू कि तोहर बेटा के बारे में हमरा कोई बात नहीं कहा बेटा। सुन, तोहर बेटा सही में मर गेल। बाबू। जो तोहर बेटा जिंदा रहत है, आइ 12 वर्ष बीत रहलो ये बेटा के, अभी तक लौट के नहीं लो ने, कोनो खबर भेजल के न कोनो संदेश भेजल के, केना तोहर बेटा जिंदा छौ दुनिया में? मरर जी, हमर बेटा धर्मराज माँ के पंचार लिए बाबू। आ। तू जाने छो, जय दिना हमर बेटा धर्म के पंचार बने रहे बाबू, पिंटू। वो दिना मरर जी आ। बन से कोयली पकड़ के लाभ लगे रहे बेटा। आय 12 बरस से बेटा पोपीपुर नंदग्राम में जय दिन से हमर बेटा बन के ली गेले, कोयली नहीं बोले रहे बेटा। तो आय तोरा भोरे भोरे तोरा दुआर पर कोयली बोले रहो? हाँ बेटा। की बोले? ऐसा- हे हो भोर सूती उठलौ मरारा जी। गेलियै दू वरिया बबुआ गेलियै हो तू वारा मरारा जी। किंतु कोइली बोलै हो आसो ना होती बिरी चपलेरा। किया बोली बोला लगे माता के ताहुरे के पोपे बोला ले किया गे माता जी नाही माना बहुके कोली के परमान होरा। ए सुन बाबू तुझे कोली के बात कह रहलै है। हाँ बाबू। ध्यान से सुन बड़की बात। जाय बेटा के लिए तू 9 महीना कोख में बेटा के पाल ही अपना गर्भ में। हाँ बेटा। अपना कोख से बेटा के तू जन्म दलही, जन्म दा के 6 दिन तू सोरी साजली, बेटा के छठियार के लिए पोस पाल के जवान के लिए आ बेटा के जो भोगे के समय एलो कोई के जन्मल बेटा तोरा छोड़ के बुढ़ारी अवस्था में मरे लेके दिल्ली के चल गेल। बाबू अपन कोख के जन्मल बेटा तोरा भेबे न केलो। आज मन के कोयली से तू कह रहल छ हमर कोयली कहल कि आयल है कोई मानते बात के। मरद जी ऐसा आशा जागई है कि हमर बेटा इस संसार में छै बाबू। ना छो। हाँ बाबू। तोहर बेटा मर गेलो। ए हो मान लियौ बा चनिया मरार जी। कोप साना करिया मानियो मान ले भइयो गोपिय साना लगा किया बोल बोला लगे माता के नहीं ये मन मौके प्रिया किया के माता के नहीं मन बहुत तोहारा जनक होरा किया रे मैया नहीं मनवा तोहारा बच्चा मरर जी। ऐ मरर के पूछी ऐ मरर जी। हाँ बेटा। ए हो हां एकर बेटा जे केंदली के जाय रहे केंदली जाय के बेर में बेटा के शरीर से पाप आ लहू पीच के एने सुना ना एक बार के अपने से तू पूछी लहू पीच के बीमार चले रहे कि नहीं चले रहे। हे गे हाँ बाबू। तोहर बेटा जिंदा नहीं छो, तोहर बेटा मर गेलो। मरर जी हमर बेटा अगर मर जतियै बाबू तो हमरा जरूर कह देते कि माँ इस संसार में नहीं छियो माता जी। मरल लोग को संदेश भेजे छै। बाबू हमर